तो गुरु हो जा शुरू। त चलो आज बात करथन भिंभोरा सीजन 1 के नवा अपडेट के बारे में। अउ नवा अपडेट ये हावे, एक तो गुड न्यूज है, एक तो बैड न्यूज हावे। अउ साथ ही साथ ये भी बताने वाला हूँ कि भिंभोरा एपिसोड 4 अभी काबर नहीं आत हे। तो चलो वीडियो में लास्ट तक बने रहो। देखो यार, भिंभोरा एपिसोड 4 के नहीं आए के मेन कारण रहिस हे ओकर शूटिंग कंप्लीट नहीं होय रहिस हे। लेकिन अब भिंभोरा एपिसोड 4 के शूटिंग कंप्लीट हो गए, एडिटिंग के काम चलत हे, तो वो अगले हफ्ता आ जाही, तो ओकर इंतजार अब खत्म होने वाला है। तो मैं बात करत रहे हूँ भिंभोरा सीजन 1 के नवा अपडेट के बारे में। तो नवा अपडेट में सबले पहले बात करथन गुड न्यूज के बारे में। अउ गुड न्यूज ये हावे कि भिंभोरा सीजन 1 के कंप्लीट एपिसोड शूट हो गए हे। अब ओकर एडिटिंग के काम बाकी हे। अगले हफ्ता से एक एक करके एपिसोड मन ह आए चालू हो जाही। ये तो होगे गुड न्यूज। तो अब बात करथन बैड न्यूज के बारे में। अउ बैड न्यूज ये हावे संगवारी हो, वैसे तो अमलेश नागेश ह भिंभोरा सीजन 1 ला 10 एपिसोड तक कंप्लीट करने वाला रहिस, लेकिन ओकर पर्सनल काम अउ पर्सनल रीजन अउ ओकर दोस्त यार जो शूट में साथ देत रहिस हे, ओमन टाइम नहीं निकाल पात रहिस हे, ओकर वजह से अमलेश नागेश ह एला पाँचे एपिसोड तक ही बनाए के सोचिस हे। लेकिन मोर मानना है कि पाँच एपिसोड तक नहीं बने, छः एपिसोड तक बनही, काबर कि पांचवा एपिसोड थोड़ा लंबा हो सकथे, ओकर कारण ओला दू भाग में बांटही। त अब हमन ला तीने एपिसोड देखे बर मिल सकथे। ये तो हमर मन लिए सच में बैड न्यूज हावे, काबर कि हमन सोचे रहेन कि भिंभोरा सीजन 1 हा 10 एपिसोड तक जाही त कुछ ग्रांड लेवल में बनने वाले हे, लेकिन हमर उम्मीद में पानी फिर गे। अउ हमन ला सिर्फ अब तीने एपिसोड ही देखे बर मिलही, ऐसे लागथे, काबर कि बहुत कुछ कट पिट करने वाला है, त हमन ला वो लेवल में देखे बर नहीं मिलही, जेन लेवल में हमन ला देखे बर मिले रहतिस। अउ कोनो बात नहीं, ये भी चला लेबो। अब सीजन 1 ला इसने बनाई तो कोई बात नहीं, सीजन 2 ला अच्छा से बनाना चाहिए, उम्मीद करथन अमलेश नागेश भाई से। अगर आप मन ला भिंभोरा सीजन 1 से रिलेटेड नवा अपडेट अच्छा लागिस त मोर वीडियो ला लाइक कर देव, साथ में सब्सक्राइब भी कर दो अउ कमेंट करके बताओ कि आप मन ला अपडेट में का चीज के अपडेट अच्छा लागिस अउ नहीं लागिस हो तो भी बताओ। अगर आप मन अउ वीडियो देखना चाहत हो तो चैनल में जाके देखो, पुराना वीडियो मन पड़े हे, जाके देख लो। अब चलो मिलथन आप मन से नवा वीडियो में।